सच्चिदानंद भगवान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय हो। मात पिता सतगुरुदेव की जय हो। हरि ओम। हरि ओम। प्रथम गुरु महाराज ने शरण निवाऊं शीश, कर जोड़िया वंदन करूं, गुरु ज्ञान देवो बख्शीश। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यान मूलम गुरु मूर्ति, पूजा मूलम गुरु पदम, मंत्र मूलम सतगुरु महावाक्य, मोक्ष मूलम गुरु कृपा। सदा भवानी दायनी, सन्मुख रहत गणेश, पांच देव रक्षा करो, ब्रह्मा विष्णु महेश। हरि सुंडाला दुख भंजना, और सदान बालक वेश। चारों वेदा सिमरिए, श्री गौरी नंद गणेश। गौरी सुत श्री गणपति, मेरे हृदय विराजो आय। दद अक्षर दूरा करो, मेरे कंठा करो निवास। आव भवानी वास करो, मेरे घट के पर्दे खोल। जिभिया पर आसन करो। सब संतन को वीनती, और जो सिमरे जगदीश। हरि हमारे हृदय बसो, और हमारे शीश। हरि हमारे हृदय बसो, और हमारे पिता सतगुरु देव की जय। भेला किसको मनाविए? अरे। और लीजे किणरो नाम। मात पिता गुरुदेव ने अलख पुरुष सरूप। मात पिता मिल जावसी, नर जन्म जनवरी माय। गुरु सेवा और बंदगी मिले नहीं ना। अरे सरस्वती को मनाय के गणपत ध्यान धरूं। गुरुदेव की आज्ञा पाय के पीछे भजन करूं। पेलो निवण मेरी मात पिता ने, जासु रच्यो शरीर। दूजो निवण गुरुदेव ने, पड़ियो भजन में। मात पिता परमात्मा और पति सेवा गुरु ज्ञान। इतना रिल मिल चालिए भाई वो नर चतुर सुजान। दया गरीबी बंदगी और धीरज ध्यान विचार। ये लक्षण है मनुष्य के, यो संत करे पुकार। स्वामी सच्चिदानंद भगवान की जय हो। मात पिता सतगुरुदेव की जय हो। अमर आत्मा की जय हो। संत लिखमीदास जी महाराज की जय हो। वाह साहब, वाह। बहुत बढ़िया। संत लिखमीदास जी महाराज कहे, साधु भाई बिना भजन कुण तरिया। तो ई संसार में आवणो लक्ष्य कांई? एक तो खाली नाम कमावणे, एक माया भेळी करने, एक आवणो लक्ष्य कांई? संसार में विशेष तौर माथे कर्जो लेन आया। जय हो। सबूं बड़ो मोटो कर्जो तो माता पिता, भगवान, गुरु और पितर, पांच प्रकार रो। अरे। और विशेष तौर पांच तत्वों रो। वाह। तो पांच तत्व शरीर बणियो। अरे। आकाश, वायु, अग्नि, जल और पृथ्वी तत्व। और तीन गुण, सत्व गुण, रजोगुण, तमोगुण। आठ काठ रो शरीर बणियो, माथे कर्जो है बड़ो। तो भगवान री तो आपे सेवा नहीं कर सको, क्यों अपन देख नहीं सको। अरे। खाली अनुभव कर सको। हाँ। भगवान कदी मिलिया नहीं मिले। भगवान अनुभव कर सको, अनुभव कर परमात्मा री शक्ति। तो शरीर बणियो, शरीर तो अठे सेवा करो, माता पिता भगवान संतों री अनंतों री सेवा कर लो और भगवान हूँ प्रीति लगा दो, राम जी महाराज री प्रीति हाची मन में दे। आस्था दो। परमात्मा रे प्रति श्रद्धा भाव और विश्वास राखन परमात्मा सत्य है। ये तो संसार बनाने वालो तो है, तो परमात्मा भी है। वही है। उन परमात्मा ने तुलसीदास जी महाराज के ईश्वर अंश जीव अविनाशी। सहज जन अमल सहज सुख राशि। वो जीव अविनाशी है, निराकार है, निर्रूप है, निर्बंधन है। इन्हें तो परमात्मा में लगा दो। और शरीर अठे बणियो, क्यों शरीर माता पिता के जरिए शरीर मिले, जिन वास्ते ओरी जितनी भी सेवा कर दो, माता पिता री, अतिथि री, जो भी संसार में आया, सेवा करनो लक्ष्य है। हाँ, अरे। अबे एक तो माता पिता अपने शरीर देवण वाला माँ बाप मिलियो। और एक भजन में साखी में मारे फरमायो, कहो भाई के मात पिता मिल जावसी जन्म जन्म के माय। भाई जठे भी जन्म ले तो माँ बाप तो मिली। मिली। पशु खोणी में जाओ, चाहे और जाओ, मानुष में जठे भी जाओ तो माँ बाप अलावा जन्म नहीं मिले। हाँ। वो तो कठे भी मिल जावे। संसार में बड़ी है सेवा। सेवा। जिन टेम रे माय सुखदेव मुनि जी रो जन्म होयो। अरे सा। जन्म होयो तो उन्होंने पूर्व जन्म री याद है। हाँ। उठ ने रवाना हो गया, बहिर हो गया। वाह। तो वो तो डगंबरी था, वो वस्त्र पहरता को। हाँ। आगे जाओ तो एक सरोवर हो, सरोवर में बायां स्नान करती। अरे सा। तो महात्मा जी ने देखे तो आपरे मस्ती में रहे। हाँ। उन्हें ठा के तो साधु है। साधु। क्योंकि कोई नर स्त्री पुरुष कोई मतलब लेणो देणो है कोई। और आप लारे गया, लारे और पिताजी गया। अरे। देखिया पिताजी ने, महात्मा जी ने संतों ने आवता देखिया, इनके भाई फट देने आन कपड़ा पहरिया, वस्त्र भी पहरिया और लजा भी करी। हाँ, करी। उन टाइम कहो, महात्मा जी के भाई, मारो बच्चो 25 रो जवान निकलियो। अरे। कोनी तो थे लजा करी को, मैं 80 साल वृद्ध हूँ, साधु, और मने देख थे लजा करी। लजा करी। इनो काई कारण? बोलो। वो के महाराज, आप रो कारण तो लजा करनो तो कारण एक ही है। हाँ। अब वो जो महात्मा जी 25 बजे दिगंबर निकलिया, वो ने नर नारी रो कोई भाण ही नहीं हो। हाँ। कोई नारी है, कहीं नर है, कोई वो खाली एक मानव रो ही। भाई वो मानव शरीर है। हाँ, सही बात। वास्ते कोई भाण नहीं हो। हाँ। और आप री वृद्ध अवस्था है, फिर भी आप इन मुंह निकलो इन वास्ते, आपने सब होने वास्ते तो आप लजा तो करनी अनिवार्य है। और वो तो उनमें कहीं समझता ही वो नहीं। हाँ। तो उन टाइम रे में और पिताजी आवाज करी, बेटा रुक जा। अरे। तो रुक्या कोनी, लार आवाज करी, बेटा तू जावे तो मारी बात तो मानो, मैं थारो पिता हूँ। रुक्यो, आप कोण हो? हाँ। कि मैं थारो पिता, के मारो पिता को भाई। अरे। अरे हूँ पिता के भाई, वो आवे भौतिक वेला। हाँ। पण मारो पिता तो परमात्मा है। परमात्मा। जिन परमात्मा अठे भेजिया है, हाँ। उन परमात्मा री प्राप्ति करने मानुष तन, बड़े भाग मानुष तन पावा, सुर दुर्लभ ग्रंथ यूं गावा। अच्छो भाग भी परमात्मा री प्राप्ति करने वास्ते वो शरीर माता पिता रो माथे कर्जो। कर्जो। वो कर्जो चुका दे, सेवा कर दे, जितनी भी श्रद्धा बने ओरी सेवा करो। और पछे भी लारे भी आपरी सत्संग जो भी दान पुण्य करता रहो, वो सेवा करता रहो। पण परमात्मा री प्राप्ति वो सेवा करता, वो भी परमात्मा री प्राप्ति करने वास्ते आया, कई जन्म रो करीब लाखों जन्म रो भटकतो अज्ञानी जीव इनमें वो मानुष तन सरो दुर्लभ इन वास्ते आपरो खुद रो कल्याण करने वास्ते तो वो समोरी सेवा करता हो, आगे बढ़ो, परमात्मा री प्राप्ति कर ले। इन वास्ते मानुष तन मिलियो थारे कर्म माथे कई जन्म रो। अरे सा। तो इन वास्ते परमात्मा री, इन वास्ते महापुरुष कहे साधु भाई बिना भजन कुण तिरिया। तिरिया। अरे आद जुगाद निवण पद मोटो। संसार में कहीं निवणता सबसे बड़ी। सबसे बड़ी। निवण बड़ी संसार में, नी निवे सो नी। नी। निवे नदी रा रूंखड़ा, निवे नदी रे बीच। बीच। निवे आंबा आमली, निमे जो दाड़क दाड़। अरे इंड विचारा क्या निवे, जारी ओसी कहिजे सार। सार। भाई निवणता संसार में क्यों हम बड़ो नैनो बणनो पड़ जो। नानक नाथ जी महाराज कह्यो, नैनो बिणजारे नानका, राई रा बांटा 20। 20। अरे 20 नो 20 करे जद भेटे जगदीश। परमात्मा रे तो छोटो बण परमात्मा ने पुकार करी, होशियार बण भगवान ने आपे नहीं रीझा सको। नहीं रीझा सको। परमानंद भोला बननो पड़ी, पागल बननो पड़ी और निर्मल बनो भगवान ने जणो पुकार करे, हे राम जी महाराज, मैं आपरो हूँ और मैं आप हूँ भूल गयो, भरम गयो और मैं आप हूँ इन वास्ते मन कल्याण कर मारो। आपरे शरणा में मारो मन लगा दो। बार बार परमात्मा ने रीझाण भगवान ने प्रार्थना करें, परमात्मा ने रीझाण वास्ते। इन वास्ते संत लक्ष्मीदास जी महाराज सब पहली भाई माता पिता तो शरीर मिलियो, इन वास्ते मोरी सेवा करो और आशीर्वाद लागे, जणो अपने भक्ति पकी। पकी। संसार में इन वास्ते माँ बाप आज्ञा लेने फिर बाद में सेवा करना, आगे बढ़े तो अपने भक्ति पूर्ण हुए। अरे, जय हो। और केवे दूसरो ने मारी धरती माता रो। संसार में सब लेने धरती रो लक्ष्य लेनो, इनमें कितना गुण है। हाँ। इनमें पाप ने अन्याय ने कूड़ कपट सब। तो इन वास्ते इनी ये तो धैर्य राखणो। धरती रो लक्ष्य लेनो भाई, इनमें धरती में कितनी धीरजता है। धीरजता। हाँ। अमुक वान इतो धैर्य राखणो ताकि अपन प्राप्त हो जावे। और केवे निवण निवण मेरी सतगुरु देव ने। अरे। यानी सत री पहचान कर दे, हाच झूठ री निर्णय करा दे। हाच कई ने झूठ कई, हाच ने तो पकड़ा देवे ने झूठ रो त्याग करा देवे। अबे भाव देखणो कि मारे फलाणो बाप जी गुरु था, मैं फलाणो चेलो हूँ। चेलो। शरीर रो भाव है तो फिर बाद में भाण नहीं वे। गुरु है शब्द। शब्द। शब्द है अनादि, अजर, अमर, अविनाशी। वो शब्द रे मांय और हाँ। मैं चेलो नहीं। चेलो कोण? गुरु तो शब्द, सुरती चेलो। चेलो। सुरत ने शब्द ने एक मिलान कर, आप शरीर कठे रहो आप। हाँ। मन ने मैं 24 घंटा ही सुरती ने शब्द में पकड़े, उठता, बैठता, जागता, शरीर तो अपने काम में लगाड़ो। हाँ। और परमात्मा रे ईश्वर अंश है तो परमात्मा रे नाम रे मांय अपन सुरती ने 24 घंटा ही शब्द में लगाड़ो। क्यों? उन पकावना जैसे पक्षी आपरे इंडे ने पकावे तो तीन तरफों पकावे। जैसे मिर्ग या अपन है, मुर्गी है, हाँ। मोर है, ए अपने बच्चों ने पकाए जो माथे बैठ ने हेजू पकाए। हेजू। अयूं पकाए जो माथे नहीं बैठ पके नहीं, छोड़ देनो पके कोनी। काचो रह जाए। उन पकावण वास्ते माथे हेजू बैठी। हेजू। और एक वे कुरज, देखो हजारों कोसों आगो। आगो। आपरो इंडा देना आयो, वो माथे नहीं बैठे, पण उनने पाक दृष्टि कहवे, दृष्टि उनमें 24 घंटे बेबो करी, हाँ, टुक टुक बोलती रही, हजारों कोसों प्रखंडो आगो है, उठ बैठी बैठी उन इंडो पका दे, माथे नहीं बैठवा, फिर भी पका दे, पण मोर है, कूकड़ी, एने नहीं पका सके, एक बेला उन माथे उड़ गया, दोबारा नहीं पके, तो माथे हेजू माथे बैठ पकाई, और कुरज आपरे दृष्टि पका दे। दृष्टि। और एक काचबो, हाँ। काचबो भी कदी आपरे जले माथे जरूर आगो तीर हूँ किनारे माथे जान हूँ आपरो इंडा दे साइड में। और अपने आप पकन, अपने आप वो अपने दृष्टि हूँ अपने पकान, अपने खन बुला दे। हाँ, बुला दे। तो इन वास्ते गुरु शिष्य रो भी ओई नातो भाई, शब्द तो है गुरु, गुरु। सुरती है चेलो, सुरती 24 घंटा यूं शब्द में राखने, परमात्मा में शब्द का यूं शब्द री चीज। अरे। इन वास्ते कहे निवण करूं मेरी सतगुरु देव ने हृदय उजवाला करिया। यानी ज्ञान री दृष्टा आत्मा सोई परमात्मा, आत्मा री लगता करा। और कहे भाई तू परमात्मा रो अंश है, परमात्मा तो संसार तो मिथ्या है। अरे। और शरीर एक दिन बणियो तो है, एक दिन बिखरेला। हाँ। इन वास्ते शरीर ने प्राप्त कर दो, शरीर में परमात्मा आत्मा ही है। आत्मा। उन आत्मा ने ओळख ले, इन शरीर ऊपर है एक, उन आत्मा हूँ तरफ जावण वास्ते एक तो देही और एक है वे देही। वे देही। जीव रो कल्याण करण वास्ते देही ने छोड़ो। देही रे मांय थे खाली हो, एनु पूरो कचरो ही भर्योड़ो। दसों दरवाजा बंद है, सोई गंदम गंदा। गंदा। अरे उत्तम आपरो नाम है, विसरे सो अंधा। अंधा। एनु परमात्मा विसरे जो अंधो आदमी घणे दसों दरवाजा है, पण गंद इनमें पूरो पूरो कवर तो बढ़िया बनाड़ो। हाँ। कबीरदास जी महाराज कह्यो, हाड़ मांस रा बणिया पिंजरिया, भीतर बणा है बेकारा। बेकारा। अरे ऊपर रंग सुरंगा लगाया, कारीगर किरतारा। किरतारा। जो बंधन पावा दिन सारा। वो तो खाली सो बनायोड़ो है। पण मोय है गंदगी री भर्योड़ो परमात्मा री। अबे हाचो कांई कि परमात्मा हूँ हृदय हूँ। हाँ। भाव अच्छो होणो से हर एक साथ में मिलता जुलता एक भाव रेड़ो, भाई भाई रो प्रेम, स्त्री पुरुष रो प्रेम, देराणी जेठा, जिन घर में राम राज री तरफ रेवे, अरे। जिन परमात्मा ही प्राप्त है भाई, भाव राखे। तो मांय भी दो प्रगति, असुरी संप्रदा और देवी संप्रदा। तो इन वास्ते असुरी संप्रदा ने तो त्याग करनो पड़ी, देवी संप्रदा ध्यान आपस में नहीं तो कहीं लाया नहीं, प्रेम हाथे चाली। हाँ। अरे। प्रेम और प्रेम कदी बाजार में मिले रे कोनी, बगीचे में बायोड़ो उगे नहीं। प्रेम न बाड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाए, जे साचा कोई प्रेमी मिले, सिर साथे ले जाए। अरे प्रेम रा मार्ग बंका रे, जो नर सारे काज, सरिया काम उसी काज। प्रेम रो तो एक मार्ग ही बंको, प्रेम हर में और संसार में आए तो मीठो रहनो संसार। मोहन के मोह। हाँ, इन वास्ते संत लक्ष्मीदास जी महाराज आ ईज बात बताई भाई, संसार में तो प्रेम राखता हुआ परमात्मा की प्राप्ति कर लो। अरे सा। और कहवे, घणो नेवण मारी सत री संगत में, जिन पर जाए सुधरिया। सुधरिया। संगत अच्छी करनी चाहिए। हाँ। बुरे रे साथ में नहीं। संगत कीजो साध री, क्या नुगरा से काम। काम। अरे नुगरा ने जावे नार भी, संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, ज्ञान री जाजां साड़े। साड़े। वे अपना उपदेश नारगी बाहर काढ़े। बाहर काढ़े। बाहर काढ़े नारगी, अमर बसावे धाम। धाम। मंगलगिरी यूं कहते भाई, संगत करजो संत री, क्या नुगरा से काम। मंगलगिरी महाराज भी सत्संग। आछे रे हाथ में आपां बड़े री सत्संग करनी, छोटे री नहीं। छोटो तो वो आई वे पछे भी डावणो पड़े। बड़े रे साथ में छोटो तो कहीं न कहीं उत्पात करी। हाँ, करे सा। और बड़ो हो जो हर एक बात समा करी, समय बड़े को जो आदमी अपने ज्ञान कोई कहीं कहे तो के भी छो कहीं उन्हें गाली काढ़ो, गाली तो सहन करी भाई के नहीं थी विचार, नहीं थी बुद्धि है। हाँ। और समझदार वो सहन करी। सहन करी। समय बड़े को साई, छोटे को उत्पात। क्या कृष्ण का घट गया भृगु मारी लात। भृगु जी तो लात मारी, लात मारी। भगवान कृष्ण पैर दबाया के भगवान आपरे कठी आपरे पग रे नहीं लागी। ठोर नहीं लागी, हाँ, मारो शरीर एड़ो तगड़ो है। तो भाई निर्मल बण्यो तो संसार में आया तो बड़े प्रेम में। अरे जय हो। सतसंगत में चालिए। जय हो। सतसंगत में चालिए और तज मन का अभिमान। ज्यों ज्यों पैर सामी धरे, संत मिला इतना टले, काल घाल जम सोट, शीश निवाया गिर पड़े। संत हमारी आत्मा और मैं संतन रो जीव। दूधा संग में रम रह्यो, ज्यों दूध में घी। संता संग में रम रह्यो, दूध में घी। गुरुदेव की जय हो। महात्मा की जय हो। अरे सा। वाह साहब। केवे साधु भाई, दर्शन पाया इण देह मांय। देखो, आपे बाहर देखो भाई, बारे वेला, आगे वेला, कठी वेला। अरे। परमात्मा तो आत्मा सोई परमात्मा। परमात्मा। आत्मा है वही परमात्मा। अब एक तो है जीव आत्मा, अरे। और एक है आत्मा। आत्मा। तो जीव आत्मा तो इण शरीर रो हैंग भोगे। हाँ। जठे भी करणो, पाछो जन्म धारणा करे, पाछा कर्म करना, कर्म ने भोगे, जको तो जीव आत्मा भोगे। अरे। और आत्मा है जको निर्लेप, आत्मा परमात्मा रो स्वरूप है। फिर मानस में आत्मा तो कहीं भोगे कोनी, जीव आत्मा, जीव लागू होणे फिर बाद में आत्मा ने भोगणा पड़े। इण वास्ते कहवे गणपत सिंवरूं ज्ञान बताओ जनो ध्यान धरो धुन माई। धुन माई। परमात्मा में धुन में लगाओ, दृष्टि में देखणा पड़े। क्यों? हाँ। दृष्टि देखे पर मुष्टि नहीं आवे, मुष्टि में देखने में, पकड़ने में आवे नहीं, देखने में आवे नहीं, रंग रूप है नहीं। क्यों? हाँ। निराकार है, निरूप है, बंधन में आवे। अरे। मूर्ति पूजो तो मूर्ति देखने आवे, पण वो है कोनी, वो तो निराकार है। निराकार। इण वास्ते कहवे गणपत सिंवरूं ज्ञान बताओ जनो ध्यान धरो धुन माई। धुन माई। सास उसास सिमर ले साधु, हाँ। कर नेछो मन माई। मन माई। सासा एक भी खाली नहीं, सासो सासी परमात्मा, मन ने दृढ़ विश्वास कर और भगवान विश्वास हुए, नेछो मन में करो और भगवान री एक डोर पगे लघु डोर, लघुता से प्रभुता मिले। प्रभुता। लघुता एक दिन बाद थोड़ी देर चलो, पछे हो जाए, पछे नहीं। हाँ, परमात्मा में डोरी लगाओ तो लगती लागणी, सुरती डिगणी नहीं चाहिए, स्थिर होणी चाहिए। एक सुरती जो परमात्मा रे कुदरत की बात है। जण कहवे, हाँ, अला पिंगला सोध सुखमणा सुगम चढ़े एक बारी। अरे, अगम। यानी परमात्मा में शरीर में भजन करण वास्ते बैजनो एक खुमारी सनी समझे। और भजन करण वास्ते बैठ गया, थोड़ी देर में पसीनो होण ढूक गयो, भाई, हमें परमात्मा है कि नहीं है। भगवान ने भजन वास्ते बैठ मन में अनुभूति आके खुद ने में गर्व होणो चाहिए, गदगद हो जावे बाणी और बाणी मूं शब्द निकले नहीं। शब्द नहीं। अबे राम करो, राम ही नहीं, एड़ी बाणी गदगद आपणे आवाज नहीं निकली। और आंखें में प्रेम री धारा और शरीर पूरी रुंवाटी खड़ी होणी चाहिए एकदम मांय। एक खुमारी चढ़े। जनो देखो परमात्मा रो भजन लगा नहीं, जनो थोड़ी टाइम पास भली करो भाई, थोड़ी देर टाइम हाथ में आंखें में से ना, आप अपना बोलो बैग आके माळा ही टेम दो अगरबत्ती ला दो, माळा नहीं। परमात्मा रे समय कोई नहीं। आप ये लेके आप जागो जनो भजन करो परमात्मा ने तो, पर जब भी आपने याद करो उन टाइम परमात्मा है और एकांत जरूर चाहिए, एकांत होने चाहिए। तो इण वास्ते कहवे, अला पिंगला सोजो सुखमणा सगम चढ़े एक बारी। त्रिवेणा रे रंग महल में बोले अमृत बाणी। बाणी। वो परमात्मा री सदा बाणी निरंतर वा चलती रही। रणुकार परमात्मा रे नाम री चलती रही। इण वास्ते में रणुकार में आप भी मगन हो जाओ। अरे। आवाज रे मांय से। अरे। और साधु भाई दर्शन पाया इण देह में। परमात्मा देह रे मांय परमात्मा। एक तो देह और परमात्मा वैदेही में जावणो पड़े। अरे। अब देह वैदेही अपने खुद ने बणावणो पड़े। एक तो आपरी छाया ने एक परछाया। अरे। एक बटा दो करना पड़े। तो बे छाया वो तो अपने खुद री है, परछाया में जावणो पड़ी, एक देही और एक वैदेही। अब वो अपने तजर्बो याद होणो चाहिए। माला तो सब करे, राम राम सब कहे, कहे भी राम राम सब कहे ठग ठाकुर और चोर। अरे प्रेम बिना रीझे नहीं भाई नागर नंद किशोर। परमात्मा की गति और है, सिवणे की गति थोड़ी और, परमात्मा ने प्राप्ति करना है, वो सिवणा अलग है, वो परमात्मा में डोरी अलग लागे। अरे। तो इण वास्ते कह्यो, शिव में सगत, सगत में शिव है, शिव में सगत समाई। यानी संसार बण्यो शिव और शक्ति जोड़ो है। और वैसे अपने भी वो शरीर है, इने साथ में जीव और आत्मा रो मिलन है। मिलन। और शरीर है तो आत्मा भी रुके, रुके कठे? नहीं, रुके कोनी। आत्मा शरीर होता भी परमात्मा भी, पर आत्मा ने मिली तो नहीं परमात्मा प्राप्ति हुई। अरे। जय हो। दया करी मेरे सतगुरु स्वामी, भरम किया सब दूरा। मोटो भरम ही है, वो भरम रो भाकर डार ज्ञान री प्राप्त किया। दया करी मेरे सतगुरु स्वामी, भरम किया सब दूरा। अरे। भणे शंकर बंद गुरां जी रे।